ସୁବାସ ଆମ ସାର୍ ଜଣେ ତାଙ୍କର ଆଜି ଦିବ୍ୟାଙ୍ଗତା ମା ଶ୍ରୀ ଅଭିରାମ ସାର୍ଙ୍କୁ ମୋର ସହସ୍ର କୋଟି ପ୍ରଣାମ। ତାଙ୍କର ଆତ୍ମାର ସଦ୍ଗତି କାମନା ନିମନ୍ତେ ଆଜି ଦୁନିଆର ସତ୍ୟ ଚିରନ୍ତନ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷୋତ୍ତମ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ରକ୍ଷା ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼ି ମୁଁ ମୋର ଆରମ୍ଭ କରୁଛି। ओम श्री राम रक्षा सूत्र मंत्र बुध कौशिक ऋषि श्री सीतारामचंद्र देवता अनुष्टुप छंद सीता शक्ति श्रीमद हनुमान किलकम श्री रामचंद्र प्रीत्यार्थे श्री राम रक्षा स्तोत्र जपे विनियोग अथ ध्यानम् ध्यायेदजानुबाहु धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासवसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्करूढसीता मुखकमलमिलल् लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं तदतभुजटं मण्डलं रामचन्द्रम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं साचितूणधनुर्बाणो पाणिभक्तं जरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुं माविर्भूतं मचम्बिभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञं पापाग्निं सर्वकामदां शिरो मे राघव पातु फालं दशरथात्मजा कौसल्येयोजुषौ पातु विश्वामित्र प्रियश्रुति ध्यानं पातु मखत्राता मुखं सोमी त्रिवत्सल जीवं विद्यानिधि पातु कंठं भरत वन्दित स्कन्धो दिव्यायुधो पातौ भुजो भग्नी सकारमुख करो सीतापति पातु हृदयं जामदग्नजीत् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जम्बोवताश्रय सुग्रीवे स्वकटी पातु संथिनी हनुमत प्रभु उरु रघुतम पातु रक्षकुल विनाशकृ जानुनी शतकृत पातु मुखान्तक पादौ विभीषण श्रीदा पातु रामो खिलं वपु एतं रामबलोपेतं रक्षम्यासु श्रुति पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् राम रक्षं पठेत् प्राज्ञं पापाग्निं सर्वकामदां शिरो मे राघव पातु फालं दशरथात्मजा कौसल्येयोजुषौ पातु विश्वामित्र प्रियश्रुति ध्यानं पातु मखत्राता मुखं सोमी त्रिवत्सल जीवं विद्यानिधि पातु कंठं भरत वन्दित स्कन्धौ दिव्यायुधौ पातौ भुजौ भग्नी सकारमुख करो सीतापति पातु हृदयं जामदग्नजीत् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जम्बोवताश्रय श्रीराम राम रघुनंदन राम राम
श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये माता राम मम पिता रामचंद्र स्वामी राम मम सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव न जाने दक्षिणे लक्ष्मणो जस्य वामे च जनकात्मजा पुरतो मारुतिरजस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखं वन्दे वाल्मीकि कोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् भर्जनं भवबीजानम् अर्जनं सुखसम्पदाम् तर्जनं यमदूतानं राम रामेति गर्जनं रामो रजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियतनिशाचरचमु रामाय तस्मै नमः रामनास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम ममोद्धर श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्री बुधकोशिकमुनि विरचितं श्रीरामरक्षा स्तोत्रम्।